जय जोहार। छत्तीसगढ़ी प्रमुख प्रादेशिक समाचार के संग मैं धर्मेंद्र दुबे। माल अउ सेवा कर जीएसटी परिषद ह कैंसर अउ बीमारी मन के इलाज के दवई अउ विशेष चिकित्सा बर खाद्य उत्पाद मन ले जीएसटी छूट दे के फैसला ले हे। राज्य सरकार ह स्वास्थ्य सुविधा मन ले जुड़े जरूरी सेवा मन म काम करे ले मना करे जइसन जुड़े प्रतिषेध आदेश ल तुरते प्रभाव ले लागू कर दे हे। अब जरूरी सेवा मन म काम करइया कर्मचारी मन ह काम करे ले मना करही, त उखर मन के खिलाफ विभागीय कार्यवाही करे जाही। छत्तीसगढ़ के राज्यपाल विश्वभूषण हरिचंदन ह अपन ओडिशा प्रवास के दौरान आज ओडिशा के पूर्व मंत्री अउ समाजवादी नेता स्वर्गीय प्रदीप किशोर दास के जन्म शताब्दी समारोह म शामिल होके ओमन ल श्रद्धांजलि अर्पित करिन। राष्ट्रीय स्वयंसेवक संघ, आरएसएस, के अखिल भारतीय प्रांत प्रचारक मन के 3 दिन तक चलइया बइठका काली ले तमिलनाडु के ऊटी म होवइया हे। रायपुर म जोरा स्थित लाइवलीहुड कॉलेज म शिक्षित बेरोजगार मन बर पांच शॉर्ट टर्म कोर्स संचालित करे जाही। एखर तहत 8वीं 10वीं पास बेरोजगार मन ला डाटा एंट्री ऑपरेटर, इलेक्ट्रीशियन जइसन विधा के प्रशिक्षण दे जाही। रायपुर जिला म अनाधिकृत निर्माण ला नियमित करे के अवधि 1 महीना तक बढ़ा दे गे हे। अब ए संबंध म 12 अगस्त तक अर्जी ले जाही। राज्य के पुलिस महानिदेशक अशोक जुनेजा ह आज वीडियो कॉन्फ्रेंसिंग के माध्यम ले जम्मो जिला के पुलिस अधीक्षक अउ पुलिस महानिरीक्षक मन संग बइठका करिन। बोर्रा गुहालू अउ करका वालसा के बीच पहाड़ ले बड़े-बड़े पथरा गिरे के सेती किरंदुल विशाखापट्टनम रेल लाइन म पाछू 18 घंटा ले रुके गाड़ी मन के अवई-जवई शुरू हो गे हे। ए रेल लाइन म अब सिरिफ मालगाड़ी मन ला चलाए जात हे। उहें, पैसेंजर अउ नाइट एक्सप्रेस ह 14 जुलाई तक रद्द रही। गरियाबंद जिला म बिंद्रा नवागढ़ के पूर्व विधायक ओमकार शाह ह गोंडवाना गणतंत्र पार्टी ले इस्तीफा दे दे हे। अउ उहें, नियमितीकरण के मांग ल लेके संविदा कर्मचारी मन ह आज रायपुर के बूढ़ा तालाब म प्रदर्शन करिन। ये रिहिस अब तक के प्रमुख प्रादेशिक समाचार। जय जोहार।